सिंध हुकूमत के सियासी मा का नवाजो सिंधारेल कराची वर्पार्टमेंट जजाक बनो वजीर सद मुराद अली शाह बेखामोश पीपुल्स पार्टी के बा असर ठीकदार वर्क्स डिपार्टमेंट डिस्ट्रिक्ट काउंसिल कराची के इदारज तरीकेट

सां सरकारी पैसो ख़ानगी माण्हू वसूल करे रहिया आहिनि इलाइकेवासनि जो डिप्टी कमिशनर मलीर डिस्ट्रिक्ट कराचीअ जे एडमिनि गवर्नल ख़ान लगारी जे बेवसीअ ते अफ़सोस इज़ार कंदे मुतालबो कयो आहे त सिंध जो वॾो वज़ीर ऐं नेब फोरी तौर ते कार्यवाई करे वर्क्स डिपार्टमेंट ऐं डिस्ट्रिक्ट काउंसिल कराचीअ जे इदारनि खे बहितर करे ॿी सूरत में इलाइकेवासी पंहिंजी तज़लील ऐं सरकारी ख़ज़ाने जी लुटमार ख़िलाफ़ जल्द अदालत सां रुजू कंदा होॾां डिस्ट्रिक्ट काउंसिल कराची एडमिनिस्ट्रेटर गवर्नखान लॻारी केतिरा ई भेरा राब्तो करण फोन अटेंड न कई नई ठीकेदार जे माण्हुनि राब्तो करण को जवाबु ॾिनो यादि रहे डिस्ट्रिक्ट काउंसिल कराची वर्क्स डिपार्टमेंट निजी माण्हुनि कब्ज़ो थी वियो सिंध सरकारु मुकमिल तौर बेवस तमाशाई बणियलु